हर महादेव। मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, पार्वती माता की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। चलिए देखिए गुरु बहिना, आप सबके बीच में हम ये अनीता यादव, हमरा यह डमरू भजन चैनल से बहुत सुंदर एगो दर्द भरी हम कथा छोड़ा तनी। हमरा कथा के पूरा शुरू से और लास्ट ले सुनब जा कि भगवान भोलेनाथ की कृपा से कैसे बच्चा मुजी के झाड़ी में 2 दिन पर बच्चा मिलल बा। ये कथा के गुण लास्ट में मिली। अगर जो सच्चा शंकर भगवान के भक्त हो खब जा तो हमरा कथा के शुरू से और लास्ट ले जरूर सुनब जा। ऐसे कि कितनो करे जा पत्थल के होई पर भी पिघल जाई। इतना सुंदर कथा बा ये गुरु बहिना। तो चली देखिए। एक गुरु बहिना केहू के देख के जरे के ना चाहे। ए है बेरा गांव में केहू लइकन के नौकरी लाग जाते, आदमी सोची कि कैसे वो के जान से मार दू, कैसे वो पैसा कमाता रह। अरे कैसे कबो ना सोचे के चाहिए गुरु बहिना, कैसे वो हमसे आगे बढ़ा। अरे जलो मत बराबरी करो। केहू के देख के जरे के ना चाही। ओइसन कर्म कर, ओइसन कर्म कर कि हमहू उतना मेहनत क के ओइजा ले जाई, लेकिन केहू के जरी देख के नहीं। देखिए गुरु बहिना, एगो गरीब परिवार के 2 भाई रहल लो। वाह रे भाई, आजकल जमाना में भाई ऐसन कसाई या भाई ऐसन हित एह दुनिया में केहू नहीं खे। आदमी कहेला कि मानो तो देव ना तो पत्थर है। गुरु बहिना देखी, 2 भाई रहल लो। बड़का भाई के 3 गो लइका रहल लो। आ छोटका भाई मिलिट्री में रहलन। उनकर कहू अभी लइका फैका 2, 4, 5 साल 10 साल हो गई रहे, कुछ ना रहे। एक गुरु बहिना एक दिन छोटका जना आई रहलन। सब दया दिन गांव नगर कहे कि बुझा तक उनकरा कुछ होई ना है। ऐसा समय हो गई कि 2, 4 साल बीत जाता तब कुछ होई नहीं। तो गुरु बहिना बेचारी एक दिन मिलिट्री वाला सुता रहलन। और उनकर औरत आके काम क के उनकर पैर दबावत रहली। आप पैर दबावत रहली। उनकर मैं याद आए, लेकिन कहस कि हम तो टेंशन में जियते बनी। अपना पति जी के हम का टेंशन दी, झूठो टेंशन होई। ए गुरु बहिना बेचारी रोवस त मैं अखिया के आंसुया वही पैरवे पर गिरे। उनकर पति जी उठ के कहलन कि अरे गीता नाम रहे, काहे रोवत अरु गीता, आखिर में का बात बा, बतावा का कष्ट बा, बताओ तो। आ त भगवान भोलेनाथ लागता कि हमने के कुछ ना दी है। ताना दुनिया देता। वाह रे भाई, कितना प्रेम से कहलन के रे तू पागल हऊ। अरे हमार नहीं खेता का, हमरा भाई के 3 गो लइका बा। हमनी के बुढ़ापा में सहारा होई, उहे करी लो। अरे पागल, ऐसन बात ना सोचे के चाही। हमनी के नहीं खेता का, हमरा भाई के खून से 3 गो लइका पैदा भइल। वही 3 में से हमनी के पोसल जाई, हमनी के दिन वैसे ही कट जाई। ए गुरु बहिना, ये बात जब इतना सुनली, भगवान भोलेनाथ सुनत रहलन। मैं ओ बेरी के आई रहलन, बेचारा गैलन देखी कि उरानी गर्भवती हो गई। भगवान के लीला देखी, गर्भवती हो गईली। त देखी जब पेट में लइका भइल पड़ल त दयादिन के जलन हो गई। दयादिन के जलन हो गई। देखी अभी पैर दबावा तरी, उनकर पति जी पूछा तरन की का बाती बा। त देखी
रो के कैसे उ कहतरी उनकर औरत के स्वामी जी अभी पता ना रहे त कहतरी के स्वामी जी यह गांव में रहल बेकार बा, सब हमनी के ताना मारता त कैसे अपना पति जी से रो के कहतरी कैसे किया रे माहुरा ले आई देती हम के खियाई देती हम के खियाई देती आ रात दिन के दुखवा ना सहालनुएरा। कहली कि ये स्वामी जी जहर लिया दी हमके खिया दी, हई रात दिन के दुख सहात नहीं खे। कैसे कहतरे कि माहुरा ले आई देती हम के खियाई देती हम के खियाई देती राती दिन के दुखवा ना सहालन हो रा किया जी जहर ले आदी हमके खिया दी हई रात दिन के दुख नहीं खे सहार। और का कहतरी कि बड़ा के दे आदिन हमके कोहे ले बजने आया रे कोहे ले बजने आहो गौआ नगरिया मारे तानन हो राम किया हो गौआ गुरु बहिना उ मिलिट्री वाला जवान सुनलन त देखी कैसे अपना औरत के कहतरन कि चुपा हो खा सोना ए राने आवा रे सोना ए राने आवा हो भैया के बाड़े तीन गोला लन हो रा किया हो रम हो भैया के हमनी के बुढ़ापा में बनी है सहारा रे बनी है सहारा हो इहे रही है बेटावा हमारन हो रा किया हो रम हो इहे रही है बेटावा हमारन हो किया हो रम हो इहे रही है बेटावा कहलन की देखा गीता संतोष करा हमनी के भाग्य में होई तो जरूर मिली। और 3 गो भाई के लइका बालो उहे 3 गो हमनी के लाल बालो। देखिए गुरु बहिना भगवान भोलेनाथ मैं सुनत रहनी उ रानी गर्भवती भैली और रानी गर्भवती भैली ए गुरु बहिना इतना ओ दयादिन के कष्ट भइल कि जब से पेट में लइका पड़ल उ चल गईली अपना नैहर आ जाके ठान के बैठ गईली आ जब उनकर पति गईलन लियाए कि अरे चलो छोटकी के तबीयत खराब बा कहली कि ए स्वामी जी सुनी हमार बात सुनी जहिया ओकर लइका हो जाई तहिया उ हिस्सेदार हो जाई लइका होई तब या लइकी होई तब उ हिस्सेदार हो जाई तो हम जहर खा के मर जाए लेकिन वह नगर में ना जाए न तो वह लइका के दुनिया से हटाओ बाहरे भाई। जब ये तनी बात वो भाई सुनले बनन एने छोट भवा ही अकेले जाके हॉस्पिटल में भर्ती भइल बड़ी दयादिन के भाई के इंतजार बा के हमार बड़का भैया वही हैं। वाह बड़का भाई गइल बनन हॉस्पिटल में आए गुरु बहिना हॉस्पिटल में गइल बनन और नर्स के बोलावले बनन कि सुना है ने का बात बा। नर्स आइल बड़ी कहले बनन कि ऐसन बात बा
कि जन हो गीता नाम के लड़की आयल बड़ी हॉस्पिटल में, ओके जहर वाली सुई दे दा। हाई 25,000 रुपया हमसे ले लो, लेकिन जहर वाली सुई दे दा बाहर और अधिका ले लो। लेकिन गुरु बहिना सबका लालच हो जाला, वो स्टाफ नर्स के लालच हो गई 25,000 रुपया के। जे लड़का धरती पर जन्मल जहर वाली सुई तो दे दिली, लेकिन ये गुरु बहिना वो दर्द के केहू मिटावे वाला केतनो सुई लगी, लेकिन बच्चा वाला दर्द केहू मिटावे वाला भगवान के कृपा से लड़का भैलन। आ लड़का भैलन ए गुरु बहिना, जब लड़का भैलन तो बेचारी का कम कैला सुनस कि प्लास्टिक में लपेट के आ झोरा में को के आ ले जाके झाड़ी में फेंकी अली। जब गीता के होश भइल, कहली कि ए मैडम हमार बाबू हो कि बुचिया हो, तनी देखा देती। कहली कि अरे गीता का कहीं छोड़ा जवन होखे के तवन हो गईल, लड़की पैदा भई रही है, खत्म हो गई रही है, ले जाके हम फेंकी अनी। देखी बेचारी रोवा तरी नर्स से, कह तरी कैसे कह तरी क्या रे दिहने जनमवा नहीं देख निसुगानावा, अरे देख निसुगानावा हो, आ जहर दे के दे तू हमके मारिनु हो राम के हो राम हो, जहर दे के दे तू हमके मारिनु हो राम किया हो राम हो, जहर दे के दे तू हमके मारिनु हो। ए देहने जनमवा नहीं देख निसुगानावा, अरे देख सुगानावा हो, जहर दे के दे तो हमके मारिनु हो राम किया हो राम हो, जहर दे के दे तू हमके मारिनु हो राम किया हो राम हो, जहर दे के दे तू हमके मारिनु हो राम। कहली कि हम जी के का करब, जहर दे के हमरो के मुआ द। लेकिन देखी मुअलो लाश के देखे खातिर वो बेचारी मुअलो लाश के देखे खातिर बेचारी तड़प गई रहली। कहा तारी वो नर्स से कैसे कि अरे हमारा नेहा रहले कि लाल स्वामी नेहा रहले, अरे स्वामी नेहा रहले हो, मुअलो ना मुहावा देखे पावनी हो राम किया हो राम हो, कहली एक गुरु बहिना किए मैडम हमरा निहर हमार बेटा बेटी रहल ह, कि मने हमरा स्वामी जी निहर रहल ह, हम कुछ ना देखनी है, तनी मुअलो कम से कम मुँह हम देख ले रहती। देखी का कहतरी कि अरे मुआला के चूमी लेती भरा पेट चाटी लेती, भरा पेट चाटी लेती, जेठा जी के देही तू बोलाइनु हो राम किया हो राम हो, जेठा जी के कैसे कहतरी कि अरे मोहावा के चूमी लेती, गोदी में खिलाई लेती, गोदी में खिलाई लेती, जेठा जी के देहा बोलावा इनु हो राम किया हो राम हो, जेठा जी के देखिए गुरु बहिना कहली कि हमरा जेठ जी के बोला दो। हमार जेठ जी आखिर में कहाँ बाणन, आखिर में हमार जेठ जी नर्स कहाँ बाणन।
कि हमारे इतना हो गईल, हमार बेटी अगर जो मर रहल है तो तू फेंके वाली के हो? हमार भैया रहल हन, उनका के कम से कम बतौले रह तू। गीता बोलवली ओह भाई के, आ वो भाई के जब बोलवली अलन तो उनकर तो भाई के कला रहे। जब वो लड़की रोवे लगली कि ए भैया कम से कम तनी अपना मुअलो बेटी के मुंह देख ले रहती, तनी चुम ले ले रहती, चाटी ले ले रहती, खिला ले ले रहती, तो हमार मैं श्रद्धा पूरा हो गई रहे। हम कौन मुंह लेके अब घरे जाई, हम घरे कैसे जाई? वाह जियते बच्चा के, बच्चा फेंकल बा, जिंदा बा। लेकिन देखी एक गुरु बहिना उ भाई का कहतारन ओह भाई के कि अरे गीता रहे दा, जवन होखे के तवन हो गई, चला घरे। वाह जान गईली कि उ कुछ तो दाल में कला बा। त देखी बेचारी अली, आ रास्ता में जब अली तो आम के पेड़ रहे, वही पर अपन निस्टाल दुपट्टा फेंक के कहली कि यही जे हम फसरी लगा के मर जाई, लेकिन घरे एगो तब आज ले बाझिन के नाम पड़ रहल ह। अब लोग का कही आ का ना कही, ठिकाना नहीं। लेकिन एक बार कहली कि तनी अपना लास्ट घरे अपना स्वामी जी से कल हम बात देखी तो उ का कहेनी। तो देखी कहा तरी जब फोन लगावली, खाना खाए बैठा रहलन पति, कुल कहल मिलिट्री वाला कह रे भाई तहार फोन आइल बा, देखा बाजत तबे से उठावलन, पूरा खुशी में कहतरन कि अरे गीता का बात बा, बाबू आइल बा कि बुच्ची आइल बे? बेचारी भारी आँखी लोर लेके रोआ तरी, कह तरी कि कहीं तो कैसे कहीं आई बिरह के बाद। त का कह तरी अपना पति जी से रो के, अरे का हम कहीं स्वामी का समझाए, अरे का समझाए हो, दुनिया में के हो ना हमारन हो राम किया हो राम हो, दुनिया में के हो ना हमारन हो राम किया हो राम हो, दुनिया में के हो ना हमारन हो राम। कहली कि स्वामी जी का कोही का समझाई, अब हमार दुनिया में केहू रही नहीं खे गई। कैसे फिर कहतरी कि यारे जनमल सुगानावा के नरसावा पपिनिया, यारे नरसावा पपिनिया हो, जनवा से देले बिया मारिनु हो राम किया हो राम हो, जनवा से देले बिया मारिनु किया हो राम हो, जनवा से देले बिया मारिनु हो। कहले बे कि बच्चा जनमल के नर्स जान से मार देले बिया, मुअलो लाश हमके देखे नहीं खे देले। फिर का कहतरी कि अरे अब नाही जइबो ये स्वामी आपा ना भवानावा, अरे आपा ना भवानावा हो, तेजी घलबो आपा ना पारा ननु हो राम किया हो राम हो, तेजी घलबो आपा ना किया हो राम हो, तेजी घलबो आपा ना। एक गुरु बहिना जब इतनी बात उनकर पति जी सुन ले बाड़न, कहले बाड़न कि ना ना ऐसा ना हो सकेला, भैया कहाँ बाड़न? कहले बाड़ी कि भैया आई रहन लेकिन कुछ ना बोल रहन, कुछ तो भैया के चाल बा। कहलन कि ना हमार भाई ऐसा गलत ना कर सकेलन। एक गुरु बहिना कहा तरी कि आँखी से भी ना देखनी है। देखी फिर रो के कैसे कह तरी, कहा तरन उनकर पति की आँख के आंसू पोंछ ला, तुरंते वर्दी कस लिहलन। कहलन कि जब ले हमें आईब ना तले वो हॉस्पिटल में से हिले के नहीं खे, चला वही जा हॉस्पिटल में, बस अब हम सांझ से बिहान होई तुरंते हम हॉस्पिटल में आ जाई। तू हॉस्पिटल में चला, जवान मिलिट्री के वर्दी कस के चल दिहलन हॉस्पिटल में। देखी कैसे कहतरन कि अरे आँखिया से आंसू आगे रही है, जाने धाने आगे रही है, जाने धाने आहो, लौटल रही है जाके अस्पताल
आँखिया से आंसुआ जन गिराई हाय धनिया गिराई हाय धनिया हो डटल रही जाके अस्पताल नो राम किया हो राम हो कहले बड़न कि डटल रही है आँख से आंसू मत गिरई है पागल कहीं कि जाके हॉस्पिटल में तू चला हम आवतनी देखी का भइल कैसे कहतरन कि यारे किस्मत के कागज के केहू कैसे फरी है अरे केहू कैसे फरी है हो पेन्हली हले वर्दी धैले गाड़ी नु हो राम किया हो राम हो पेन्हली हले वर्दी धैले गाड़ी किया हो राम हो पेन्हली हले वर्दी धैले कहलन कि है किस्मत के कागज के केहू फाड़ ना सकेला जब हमारा किस्मत में होई तो हम पता लगा के रहब तू हॉस्पिटल में चला कह तरी कैसे कि अरे धीरे जाके दियनाए रनिया कबो ना बुताई है अरे कबो ना बुताई है हो गुरु चाहिए तवने जा हो इनु हो राम किया हो राम हो कि धीरजा के दियना के केहू बुतावे वाला नहीं खे तुहे में धैर्य रख चला जवन गुरुजी चाहिए तवने होई देखिए गुरु बहिना बेचारा आइल बनन हॉस्पिटल में आ हॉस्पिटल में जब आइल बनन तो आड़ा आके बैठल बनन लेकिन थाना पुलिस के सहित हॉस्पिटल में अगर जो गीता के वजह बुलावल बा थाना पुलिस पूछले बा कि अच्छा ये बतावा गीता अरे नर्स ओह लड़की के जवन गीता के जवन लड़की जन्म ले रहल है उ का भइल है आ तो देखी उ लड़की जन्म ले रहली लेकिन मर रहली उ जिंदा ना रहली थाना पुलिस आइल कहलस कि ठीक बाऊ मरलो रहली तो वो लड़की के फेंके वाली तू कहू ओ घर के परिवार के ओके देखावे के चाही नु मिलिट्री वाला सामने आके आ बेल्ट निकाल के लगलन मारे कहलन कि जब ले कि ना देबू कि उ लड़का रहे कि लड़की रहे काहे तू मरलू केकरा पर मरलू कहली कि जब अब बर्दाश्त ना भइल कहली कि ए भैया बस बस अब हमके छोड़ दी हम मैं बताओ तनी देखी कहली कि देखी राउर बेटी ना ही बेटा पैदा भई रहला लेकिन रउरा भाई के कहला पर राउर भाई 25,000 रुपया दिहलन कहलन कि वह लड़का के मार दो ल है 25,000 रुपया ए भैया वो लड़का के हम झिल्ली में लपेट के आ प्लास्टिक के झोरा में क के आ ले जाके झाड़ी में फेंकी इतनी बात जब वो मिलिट्री वाला भाई सुनले बा ए गुरु बहिना बेचारा धरती खसक गइल बा बेचारा बैठ गइल बा कहले बा कि भाई अरे हमार भाई ऐसा काम कर सकेला जवन के हम इतना कमाईनी आज ले भाई से 1 रुपया के हम हिसाब ना लिहनी पूरा उनका 3 गो लइकन के हम पढ़ावनी लिखवनी मैं खर्चा दिहनी आ तवन भाई हमारा संगे हिसन घाट वाह देखी कैसे रोता कि अरे भाई ऐसन भीतावा हो भाई ऐसन दोसो मन अरे भाई ऐसन दोसो मन हो भाई ए पर कैनी बिसावा सन हो राम किया हो राम हो भाई ए पर कैनी बिसावा किया हो राम हो भाई ए पर कैनी बिसावा कहलन कि भाई ऐसन हित या भाई ऐसन दुश्मन बा रे भाई हम कितना विश्वास कैले रहनी है कि हमारा बच्चा होखे वाला बा हमार भैया बनन हमारा पत्नी के कितना बढ़िया से प्रेम करी है ना देखी हैं बा देखी भाई ओ भाई से मिलिट्री वाला रो के कहत रहन के भैया 3 गो तोहर जामल रहे
आ कितना हम प्रेम से पोसनी आ पलनी तो कैसे कहतरन कैसे कैसे कि अरे तीनी गो बालकवाए भैया पोसी पाली दिहानी अरे पोसी पाली दिहानी हो एक ही बालकवा नहीं देखला हो राम किया हो राम हो वही बालकवा नहीं किया हो राम हो वही बालकवा नहीं कहलन कि तोहरा 3 गो बचन के हम पोसी दिहनी हाँ एगो हमर बालक ना देखला हो नर्स का कहतरी कैसे कहतरी कि यारे जनमल सुगानावा के झोरावा में रखनी अरे झोरावा में रखनी हो झड़िया में लेके गईनी फेंकनु राम किया हो राम हो बढ़िया किया हो राम हो बढ़िया देखिए गुरु बहिना बाहरे जब इतना बात महतारी सुन ले बा कि जियत लइका पैदा भइल बा झोरा में कस के नर्स ले जाके फेंकले बिया कहली कि देख ली हम कहती तरौरा विश्वास ना होइत एक गुरु बहिना माई के एगो ममता होला माई के एगो ममता होला उ बेचारी जब सुनले बाड़ी तो थाना पुलिस सब भरल बा उ महतारी एकदम एक सुर में दौड़त जहाँ उ झाड़ी में फेंकले बाड़ी माई एकदम दौड़त जातरी आ एक गुरु बहिना देखी ओइजा जब पहुंचल बड़ी झाड़ी के लगे त का भइल बा कि अरे 4 गो कुतावा हो झोरावा के यारी यारी झोरावा के यारी यारी देखी के टूटल सामान नोरा किया हो चारी कुता झोरावा के यारी यारी गुरु जे अरे यारी आरी गुरु जे हो देखी के टूटल सामान नोरा किया हो राम हो गुरु बहिना जब महतारी ओइजा पहुंचल बड़ी तो 4 गो कुकुर हो झोरा के यारी यारी अपने में गुरजता ओ झोरा के यारी और 4 गो कुकुर गुरजता लो वाह देखी का भइले गुरु बहिना कि झोरावा के देखी जब दौरे महतारी आया रे दौरे महतारी हो झोरावा में खेलत रहे लाल राम किया हो राम हो झोरावा में खेलत रहे किया हो राम हो झोरावा में खेलत रहे लाल किया हो राम हो झोरावा में खेलत रहे लाल राम किया हो राम हो झोरावा में खेलत रहे लाल किया हो राम हो झोरावा में खेलत रहे एक गुरु बहिना जब ओइजा पहुंचली दौड़ के महतारी के करेजा ना मनल दौड़ के झोरा ध के कुकुर के खेद के ई बेचारी ना जानलस कि कुकुर काटी उ बच्चा हमार जिंदा बा कि मर गइल बा कम से कम मरलो अपना बच्चा के तो हम देखनी दौड़ के झोरा निकाला तरी झोरा में से वो बच्चा के निकाल तरी प्लास्टिक हटावे तो बच्चा अभी सुरक्षित हो ही नहीं तो कहे नहीं कि जेके राम ना मरी है वो के केहू मारे वाला नहीं खे देखिए और का भाई ले गुरु बहिना वही जब प्रशासन लागल बा सब नर्स बा सब थाना पुलिस बा वही जब पड़ल बा भाई के करतूत में सब जान गईले गुरु बहिना देखी ओ भाई के थाना पुलिस सब भरल बा ओह बड़ भाई के हाथ में हथकड़ी लागल ओह भौजाई के हथकड़ी लागल ओ भाई के छोट भाई के बर्दाश्त ना भइल
कहलस कि हम एजा रह ना सकेनी कि हमरा सामने हमर भाई जेल जाई, हैं हमर भाई जेल जाई। तो देखी भाई या भौजाई तो ना कुछ बोल, लेकिन उ तीनों बालक कैसे रोके अपना चाचा से कहता लो कि तीनों भतीजवन के खुलल बाटे मुहावा, अरे खुलल बाटे मुहावा हो, चाचा हमके छोड़ी के कहवा जालन हो राम किया हो राम हो। तीनों भतीजवन के खुलल बाटे मुहावा, अरे खुलल बाटे मुहावा हो, चाचा कहवा छोड़ी के हमके जालन हो राम किया हो राम हो। कहे लागल चिल्ला चिल्ला लड़का के चाचा अब पापा के तो जेल में पुलिस लेके जाता, माइयो जाते, लेकिन बचपन से हमनी के पोसला पढ़ावला लिखौला, हमनी के तू कहाँ छोड़ के जाता रह, बाहर एगो माया एगो रिश्ता। उ छोट चाचा तीनों लइकन के आके पकड़ के लगलन रोवे, कहलन कि बेटा तहन लोग के हम कबो ना छोड़ सकेनी, तहन लोग के माई बाप अत्याचार कैले बा, हम ना छोड़ सकेनी। देखी उ लइका कैसे कहता लो कैसे कि बाबूजी के जेलिया में पुलिस लेके गईले, अरे पुलिस लेके गईले हो, हमनी के अब खियाइलू हो राम किया हो राम हो। हमनी के अब खियाइलू हो किया हो राम हो, हमनी के कहलन कि बाप महतारी के तो पुलिस लेके गई जेल में, ए चाचा हमनी के खियाई पढ़ाई। कहलन कि ठीक बा बेटा तहन लो हमरा संगे चल लो। वही जे गुरु बहिना सबका सामने उ भाई प्रण लिहलन कि आज के बाद से यह नगर में हम कबो लात ना लगाई। ए भैया तू जेल से छूट के वही ह त मैं हई धन राज खेत बाड़ी मैं ले ली, आहई आधा हमरा तनख्वाहों में से ले ली, लेकिन एगो बच्चा खातिर तू पूरा हमार जान मार दिहल, लेकिन हम यह नगर में अब कबो लात ना लगा सकेनी। तो देखी कैसे कहे के बा ऐसे किया रे जवाने या शिष्या गुरुजी बाला काके दिहल, अरे बाला का परिहल हो, अनितो पर दया बरी